कितना भी छुप जाओ। ए, कितना भी छुप जाओ, सामने आओ, सामने आओ। कितना भी छुप जाओ। ये जितना बोलिस ततना झूठ हे। यहू में सस्पेंस हे। और यार, एक्चुअल में है क्या, जरा बताओ भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देखत हो प्रजापति ब्लॉग, हमन पहुंच पूरा एमएस ग्रुप मूवी देखे बर। मूवी के नाम हे संगवारी हो, दई मोर सोना। जैसे मूवी देखे गे हन, सब सेल्फी ले लेंगे संगवारी हो। काय नया उभरता हुआ कलाकार हे, वो पूनम। देख सकत हो, फिल्म के हीरोइन ह सामने दिखत हे अउ पूरा जनता मन दिखत हे, पिक्चर मूवी देखे बर आए हे। अभी जो सोना पिक्चर है, एकर कॉन्सेप्ट अलग है, बहुत अच्छा कॉन्सेप्ट है, बहुत अच्छा पिक्चर है। सामने देख सकत हो, फेंकू पूनम ल पूरा यूट्यूबर मन घेर के ओखर बाइट लेवत हेवय। अउ बाकी आसपास के माहौल ला देख सकत हो, कितना भीड़ भाड़ के माहौल। पूनम जी हा फेंकू बिना फेंकू नजर नहीं आत, फेंक के आगे को कहीं को। मैं फेंके नहीं हूँ, आप ही मन फेंक दिया। ऐसे क्या? पीछू हुआ। अरे राम राम। जोड़ीदार आवाज लगाया जाए भाई। फेंको। जल्दी आ दौड़ के। अपने स्टाइल में। ए, फेंको। हाँ। दौड़ के। ये देख। चला, चला, धूप में। चला, चला, देखा। आज सब काम बुता छोड़ के पिक्चर देखे ला आओ। हाँ, काम बुता छोड़ के पिक्चर देखे ला आओ आज। आज हम लोग शूटिंग के लोकेशन में ही रहे हैं। अच्छा। शूटिंग के लोकेशन से सीधा यहीं आओ, मूवी देखे बर। काबर कि भैया इनवाइट किए, हमन ला भी बहुत खुशी होइस पिक्चर देखे। अरे लड़ाई झगड़ा हूँ मेरी स्टार्ट मत कर दो भाई। मतलब रास्ता पर लड़त आत, इसला चमकात हे बेचारा, हमर सामने में मजा नहीं आवत हे। हैं? सामने में फेंकू चमकावत हे, आवाज लगा लगी फिर। हमन दोनों झन नहीं चमकावत हन। और क्वेश्चन करा का? लेने का ठो डायलॉग। डायलॉग मार दो, चमकाए वाला। हाँ। वो तो काम करी आगे बेचारी। चलिए शुरू करते हैं। पिक्चर तो देख डरे ना, अब घर के काम ल करहूँ बोल। ले तो एक बोल गा, तड़फड़ छत्तीसगढ़। ले ना, बोल ना। तड़फड़ छत्तीसगढ़। जय जोहार। जय जोहार। हाँ भैया। नहीं, फेंकू भाई हे ना, पहले ओती देखिस, तेकर बाद बोलिस, भैया, अतका मन डर छाए हे। अतेक डर छाए हे, बेचारा करिया गे। नहीं, डरना जरूरी है ना, थोड़ा बहुत डरना जरूरी है। दादा, थोड़ा बहुत यहाँ भयंकर नजर आवत हे। प्रभात टाकीज रायपुर में, और ये फिल्म के स्टार कास्ट हीरो संजय साहू, हीरोइन सोनाली साहू जी हमारे बीच में हैं। क्या कहना चाहते हैं फिल्म के बारे में? किरण संगवारी हो, हमारे बीच में हवय अभी बहुत सारा एक्टर, जेकर रोल हमला देखे ल मिलिस हे, लास्ट में भी हॉस्पिटल के बेड में सोए मिलिस हे। आओ मिलाथन भैया, बताओ कुछ हमर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं दादू साहू देव की कोटी। फिल्म के नाम है दई मोर सोना। ये पिक्चर में मैं बने रोहन, जूनियर आर्टिस्ट। ये फिल्म बहुत अच्छा बने, सस्पेंस है, कॉमेडी है, हास्य, एक के बाद एक सस्पेंस, बहुत बढ़िया फिल्म बने। फिल्म के नाम है दई मोर सोना। केती जाना है ना कोती जाना है, देखे बर आना है दई मोर सोना। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोबाइल में तुहर फोटो छपे छपे दिखत हेवय, है नहीं? ऐसे का जादू करे हमर छत्तीसगढ़ के जनता मन में कि मन अतेक मोबाइल में फोटो ले ले घूमत तुहर? ये सब मोर लड़ाई के असर हे। एकर मोर झगड़ा के असर। त सही में लड़ाई करथव कि अइसने चलते रहिथे दिन रात? नहीं, नहीं। बाबू रहिथे त नहीं होवय गा, तब कोनो कोनो बेरा हो जाथे मन। बाबू छप्पा लगता है तो का करथन संगवारी, हवा चक्कर चालू है, इसमें की करना है, बोला। अब दमांद उसने झगड़ा है, तो का करबे, बेटी को झगड़ा है। ठीक है, ठीक है। यहाँ भी देख सकत हो, छत्तीसगढ़ के फेमस यूट्यूबर मन हा फेंकू अउ पूनम अउ हमर पूरा टीम के बाइट लेवत हेवय। बहुत सारे यूट्यूबर हे संगवारी हो, देख सकत हो छत्तीसगढ़ में एखर बहुत सारा वीडियो देखे ल मिल जाथे। उन सब एक एक करके फेंकू पूनम के बाइट ल लेवत हेवय। बहुत अच्छा लगथे संगवारी हो, जब हमर कोई फेमस स्टार स्टार के, हमर एक्टर मन के ऐसे इंटरव्यू लेथे अउ पसंद करथे। बहुत अच्छा आए तब ले लगातार इंटरव्यू देवत हे, तो पानी भी जरूरी हे। छत्तीसगढ़ के बड़े स्टार हे। पानी पियन देथन, ओकर बाद गोठ बात करबो। तो संगवारी हो, वो सनी वाले, VTV वाला हरे, जो हमर फेंकू पुनम के इंटरव्यू लेत हे। माइक ला दे ना। तोला दे दे रहा। 88। त संगवारी हो, ये हरे, एला तो आप मन चिन्हते रहे हो, ये मोर मितान वाला भैया हे। त एक बात मैं देखे हूँ, जब ले हमर टीम के साथ मिलिस हे, त पूरा हंसत रहिस भैया ह, त कैसे लगिस हे भैया? नहीं, मोला तो बहुत अच्छा लगथे भाई, ये फेंकू पुनम वाला वीडियो जो आथे तुम्हर चैनल में, कमाल के वीडियो हे, स्क्रिप्ट मन भी बहुत बढ़िया रहिथे और ऐसे जो कॉमेडी वीडियो हे, बिना हंसाए, बिना हंसे बिना जो है हमन रह नहीं सकन, तो बहुत अच्छा लगथे, पारिवारिक रहिथे और कोई से फुहरता भी नहीं रहा है, बहुत बढ़िया वीडियो बनाथव, कलाकार मन भी बहुत अच्छा अच्छा है, तो बहुत अच्छा लगथे हमला, पूरा छत्तीसगढ़ के जनता मन पसंद करथे भाई, काबर कि ऐसे जो कंसेप्ट ला लेके आहो, कोई बड़े ऐसे चेहरा नहीं रहिस हे स्टार्टिंग में, फिर भी अपन दम पे तुमन काम करे हो, कलाकार मन जो मेहनत करिस हे, ओकर दम पे आज बड़े बड़े कलाकार मन ला टक्कर देथे। मैं कहीं ना कहीं ये कहना चाहूँगा, बहुत अच्छा लगिस हे। ओ, ये दे हमर गाड़ी आगे खड़ा हो गया हवय। अब जाबो कहाँ लेगी, वहाँ जाबो। एक टोपी सर ला तो देख ले, तो पंखा चला के घूमत हवय। ऐसे ऐसे हमर ग्रुप के मेंबर हे जो पूरा कॉमेडी करत रहिथे, तो पूरा हैरान थे, सबके सब हैरान रहिथे। हो, मतलब फेर ले गे दे वीडियो बनाबो कहिके, हमला जानेच नहीं दे संगवारी हो, उतना मया हो गए हमर मन को, समझे नहीं आवत हे। त एदे संगवारी हो, फेर जावत हन, फेर लेगिस हमन ला फोटो खिंचाबो कहिके। संगवारी हो, खात खात तक कोई मन नहीं छोड़त हे भैया मन ह पूरा। तो संगवारी हो, देख सकत हो, इमन खात खात पूरा प्लेट ला धरे धरे यहाँ तक आगे, पूरा रोड में घूमत हे संगवारी हो एकदम। भैया, महू ला। ये हमर युवा ब्लॉग के द्वारा देखत हव, पिक्चर के जेन लीड रोल में हवय, वो हमर जस्ट सामने में संगवारी हो। बस ये जानना चाहथन, हमर अभी तक के छत्तीसगढ़ी मूवी आए हे, जेन में एक्शन देखे ल मिले रहिस हे, रोमांटिक देखे ल, एमा कुछ हट के देखे ल मिले, ओखर रीजन का हे? ए फिल्म ला ऐसे टाइप के हमर बीच में लाए के। बाकी जैसे जनरली मैं दूसरा मूवी के कमेंट पढ़त हूँ कि हम छत्तीसगढ़ में काफी रोमांस है, मैं सोचा रोमांस में कुछ रहस्य में करते हैं। तो फिर मैं अप्रोच करें हमारे राइटर, हमने कुछ डिफरेंट कंटेंट कोशिश करें ना, पब्लिक के बाकी अच्छा आशीर्वाद मिला थे, उम्मीद है बाकी सबको आशीर्वाद मिला। सर, आपके मन में ये थिंक कैसे आइस हे? सब तो रोमांटिक फिल्म बनाथे, एक्शन फिल्म, आप ये प्रकार के फिल्म बनाए के सोचे कैसे? ये जो तही मोर सोना जो टाइटल है, ये टाइटल हमेशा रोमांस के लिए यूज होता है, लेकिन ये तही मोर सोना, ये जो टाइटल है, ये अलग अलग चीज़ों के लिए यूज हो सकता है। एक भाई अपने बहन को भी बोल सकता है, एक दोस्त अपने दोस्त को भी बोल सकता है। इस प्रकार से हमने वो, और जो आज का करंट इशू है, जो सोशल मीडिया एडिक्शन की तरफ बच्चे बढ़ रहे हैं, तो उस पर भी हम कटाक्ष करना चाहते थे। इस हिसाब से हमने ये स्टोरी लिखी। मैडम, आप भी महिला हो और महिला के ही लिए मोला लगिस कि फिल्म बने हे, लगभग पूरा फिल्म मैं देखे हँव। आप क्या सोचत हो फिल्म के बारे में? फिल्म बहुत ही अच्छा है और मैं ये सोचत हूँ कि महिला जो है वो हर एक चीज ला कर सकते हैं। अगर अपन ऊपर आ गए तो वो हर कंडीशन से लड़ जाता है। तो ये फिल्म जो है एक सस्पेंस फिल्म हरे और एक महिला के ऊपर भी डिपेंड है, जैसे कि आप मन बोलते हो, देखे के बाद में बस जनता जनार्दन से यही रिक्वेस्ट है कि आप मन आओ और एक फिल्म ला अपन मया दुलार जरूर दो, एक बार जरूर आओ। सस्पेंस हवय, कॉमेडी बहुत कुछ हवय। आप मन आहा ना तो देखा तो और ज्यादा मजा आही, काबर हमन समझाबो तो आप मन ला समझ नहीं आवय। ओकर सेती आहा एक बार और देखा, बहुत अच्छा पिक्चर है, तही मोर सोना पिक्चर है। तो मोर मैडम ह कुछ बोलना चाहत हे, मैडम। आप ज्यादा से ज्यादा का आँखी में देखबे ज्यादा यकीन होथे। आप मन आओ और देखा तब ज्यादा आप मन पता चलही कि वीडियो में का है, कैसे, काबर वीडियो की स्टोरी बहुत अच्छा है और जो वीडियो के द्वारा जो संदेश दिए हैं वो आप मन ला देखना चाहिए, बहुत ज्यादा जरूरी है। एक बार वीडियो की पूंजी मूवी देखे बर जरूर आओ। वीडियो गोठिया, गोठिया। ए, हाँ भैया, हमारा हीरो भैया है। ए, बोले तो एक बार स्टेप हो जा। हाँ। बिल्कुल संगवारी हो, आज हमन ह पूरा टीम हमन आए रहे हन प्रभात टाकीज म रायपुर। जी हमन पूरा मूवी के मजा लिए हन, हमन तो मजा ले लिए हन संगवारी हो। बाकी पिक्चर ला देखे बर आप ला आना है, बहुत बढ़िया सस्पेंस के साथ में मूवी बने हुए है। एक लड़की मन बर बहुत, हमर दीदी भाई बहनी मन बर बहुत बढ़िया सीख है मूवी में। तो एक बार जरूर आओ, हम पूरा टीम के साथ में मूवी ला देखे बर आए हन। हमर सर हवय, जेन ह लीड रोल करे हवय, और एकर गाना, जेन डांस है, बहुत बेहतरीन है। बाकी आप मन ह मूवी ला देखे ला आओ। कुल मिला के सार के बात यही है संगवारी हो, पिक्चर हवय सुपर डुपर हिट, और ओला देखे ला आओ आप मन ह, यही हमर सब झन के रिक्वेस्ट है। और जय जोहार, जय छत्तीसगढ़।